आज नहीं कहाँ जाके दोनों महारानी बैठल हथन, कोई खोज खबर ना है। कतो कपाड़बो हम ही उठाइए या खानमो हम ही बनाइए, देखे ही जाके कहाँ हथन। दोनों गोतिनिया कानवा में ठिप्पी डाल के जा बैठल हहु। कौची हो रे जी, सब कपाड़ वो भींगाल का ले आइला। हम तो बोली थली जे ना सुनाई पड़ले तोरा, बुनियो पारी थली जे ना सुनाई पड़ले, इतना पीट पीट के बुनी पारी थे। बुनी पारी थला? ना बाहरे अमृत बरसी थले। ऐसे काहे बोल रहला है? वो कपाड़वा ले आला है, ओकरे में लागे था कि गरज रहला है। एगो कपाड़वे लैली तब है। कौची करी थला? अब बेटवा बेटिया के जब बाहरे भेज देलहू कि जाके खा ला, त खानवा बना के एलहू हाल जे दोनों साज धाज के बैठल हाहू, बनैलकै के? माने एक दिन ही कर दल तू तो इतना बोल रहल तू, देखित ना हथन रोज हम ही ना बाल बच्चा के कर रहलियो। जहिना से आला है 10 दिन आइला हो गेलो, कपाड़वा त हाक ना फीच रहला है, रोज पानियो चाहवा हाथवे में देई थी हो। तो हम करबी त कहबे ना। तू बैरलेसवा करके जे नैहरवा काही थल हु कि आयलथुन जहिया से एकदम पलांगे पर बैठल, एक गिलास पानियो ना हाथ में लेथुन, त हम करबो त हम ना कहबो? तो एके दिन ना कहला इतना सुना के। एको दिन कहली ना। टोला मोहल्ला सब के जना रहला, देख लेला ना कैसे कैसे करी थी। तनी सुन बतियाई देख लेता तीन बस इनखा रे यही हाले हो जाए। ज्यादा नहीं ऐसी करबे करता फिर आज नया है। तो हम ऐसी करे ही त ठीक हो जाहियो, बुनिया में रख दहियो, अपन जाके उठाई है। देखी थी ना कैसे छमकी चल गेल थीन, राई के पहाड़ी बना दे हती। तनी सुन में इतनी सुन बात बोलला के इतना बड़ा बतंगर बना देलथी, कैसे कैसे कर हथीन। तू आज न रहे 5 साल से, हम 15 साल से इनका देखी थी, ऐसी करबे करे कर थी। हाँ, एकदम अंत कैले रहा हथी। लगतो ना कि ये आवत है ना त कखानियों हमनी सोचित रहे कि कम से कम नीमन से ही चल जा, लेकिन जाइत जाइत तक मैया ऐसी कर ही ऐसी करके जाबे कर थी रह दे। आदत हो गेलै है।